अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारी सीरियल सुजाग न्यूज़ वन नहीं आया वजीर उड़ड़ मातली मां खबर शामिल कई था मीर मोहम्मद सोलंकी जी मातली बॉयज कॉलेज सामू कार जे गैरेज ते कम कंदड़ 15 वरियन जे नीगर आदिल शेख सां दुकान मालिक समेत 3 ॼणनि जी मुबैना जिनसी ज़्यादती कासाई पाड़े जे रहवासी नीगर आदिल शेख इंसाफ जी अपील कंदे ॿुधायो त गुज़िरियल जुमे जे राति दुकान जे मिस्त्री गुलज़ार थेबो मूंखे चयो त राति जो कार ठाहिणी आहे घर न वञ। पोइ हिन सां गॾु 2 ॼणनि दुकान जो शटर बंदि करे मूंसां जिनसी ज़्यादती कई ऐं पिस्टल ॾेखारे धमकी ॾिनी त कंहिंसां ॻाल्हि कंदे त तोखे मारे छॾींदासीं। नीगर इंसाफ जी अपील कंदे थाणस ॾाढाई कंदड़नि खिलाफ़ कानूनी कदम खणण जी घुर कई आहे। सुजाग न्यूज़ वन में फिलहाल एतिरो ई। वधीक ख़बरनि अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सुजाग न्यूज़ वन। अदील वे मिस्त्री है दुकान दे उस्ताद गुलजार थे बेर छा थियो पो रात जो हिकिड़ी गाॾी आई हुई कोरे कार रात जो टाइम सभिनि खे छुटी ॾेई मूं अकेले खे विहारे चंदा पाणी गाॾी था ठाहियूं हाणे वियूं था उस्ताद असां वेठासीं ॿ दोस्त घुराई फ़ोन ते हिकिड़ो असलम थेबो हुयो ॿियो नामालूम इन्हनि खे घुराए मूंखे उते ई शटर बंदि करे मूंखे असलम थेबे पिस्टल ॾेखारियो चई हाणे तोरे घर ॿुधाईंदे तोखे गोलियूं हणंदासीं हीअं कंदा डपु ॾिनो मूं मुंहिंजे अबू खे ॿुधायो कोन तोखे छा कयईं पुटु मूंखे हिननि टिनिनि ज़ोरी ज़ना कयो। अच्छा हिकिड़ो गुलज़ार थेबो ॿियो असलम थेबो कहिड़ो जी मूंसां ज़ुल्म ज़्यादा थी वियो मूंसां इंसाफ़